भगवान् बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि अहं वन्दामि सर्वदा ओकास वन्दामि वन्दे भारतेन कथं सवापराधं खमतु मे वन्दे द्वितीयम्पि वन्दामि वन्दे भारतेन कथं सवापराधं खमतु मे वन्दे तृतीयम्पि वन्दामि वन्दे भारतेन कथं सवापराधं खमतु मे वन्दे ओकासं वन्दे तिसरणेन सदे पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं वेतमे वन्दे द्वितीयम्पि अहं वन्दे तिसरणेन सदे पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं वेतमे वन्दे तृतीयम्पि अहं वन्दे तिसरणेन सदे पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कृत्वा शीलं वेतमे वन्दे यमहं वदामि तं वदेत नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि शरणागमन संपूर्णं पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि आदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि
सूरामेरय्यमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि तिसरणेनं सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरकितं गत्वा अपमादेन शीलं सम्पादेत धम्मं नमामि संघं नमामि